पटीदरिया में इतना कमा के का करत रह सारा सारा पैसा तोरी माई के गाड़ी में घुसता का एगो गाड़ी किन लस आहो जन तोर पतोहिया ना बे गोरहर की उ हमके बड़ी नीक लागे ले ये तो गोला उतने तार हमारे पतोहिया पर नजर जाता पेट फूल गल गैस बनाई के दता अरे गिरे कर हमरा घर में बहुत पापा माई अरे दादा ओ दादा अरे लगलवा नाटा करे यार रे लजीरे बहुत प्यार करते हैं पतोहिया से हम पुटवा न राखित रखल अब हम पुटवा न राखित रखल अब हम बहुत प्यार करते हैं पतोहिया से हम अरे बाप बहुत प्यार करते हई बुढ़वा देखा का कहता अबे केहू सुनी त का कही में लगा त बुढ़वा सठिया गइल अरे बुढ़वा तो बुढ़ौती में सठिया गइल बेटा का एकदम से ई का कहता बुढ़ौती में तो ढेर जवानी चढ़ल बा बुझात नहीं के कि का कहता अरे हमार माई अरे हमार दादा बुढ़ौती में मार के हमार गाड़ तोड़ दलस बुढ़ौती में मार के गाड़ तोड़ दे माई दादा नत करा ऐसा बुढ़ौती में गाना गइबे त का होई ठंडी में हमार जियल हराम कर देले जियल हराम कर देला अपन आदत ना चिल्लाता देखा तारू कैसन कैसन बुढ़ौती में गाना गावता ना बुढ़ौती में बुढ़वा सठिया गइल बा एकदम टोला पड़ोसी सुनी त का कही कि पतोहिया के रख ले हम ई हमें रखे लायक बाटे पतोहिया के रखिए हां बाबूजी तू गाना गावत लो अरे बहनी हम ना कहली हम त सपना देखत रहली बउआ त अरे बाप रे बाप हई देखा बुढ़वा कैसन रंग बदलता सपना देखत रहनी है सूत के सपना देखत रह तू सपना ये कुल सपना आवता तो है अरे बच्चा देख लेनी मुहावा से निकर गइल होई का करी आज के बाद बोले तार मुंह कुछ दे चले बुझाई आज के बाद से फालतू काम न करियो ना रे बहनी हम ना कहनी है अपना लुंगी के कसम खाता नहीं है ये दादा बुढ़वा बुढ़ोती में झूठो बोलत के डर नहीं लगता ए बूढ़ा हई घर दुआर ढंग से देखत रहल जाला जा तनी नहीं तनी भाई के फोन आला बड़ा इमरजेंसी बा अच्छा 2 दिन में घूम के हम चल आए अभी लड़का के ढंग से देखी है हाँ नहीं तो ढंग से रहे हम 2 दिन की बात चल आए है ना लड़का के ढंग से देखी है बकरी देखत रहे खेत में कौन का परे मत तू लगावेलू जब लिपस्टिक हिले यारा डिस्टिक कैटरीना के महाई लागेलू कि तुहा के देखे के फाटेला छतिया दसवा के महाई लागेलू अरे बाप रे भाई जीव चला चला जीव थकल बे दादा का फोन करी भतीजा हमार बड़ा सा भतीजा के कान नंबर कन का सेव नहीं खन हो हां कान कर हां ए भौजी तनका खाना देबू बहुत भूख लगल बा आगे नहीं घूम के अरे कीकर फोन आवता हो उठाइए ना अरे ई त फुआ फोन आवता नहीं हम बतियाए आदि रउआ के बतिया नहीं खे केहू फोन आ जाला त रउआ बतिया चल जानी दी हम बतिया दी हम बुआ जी इतना दिन के बाद फोनो कइले बानी हेलो हेलो हां बुआ जी हां दुल्ही गोड़ लगा तनी हाँ खुश रहा का हो है बोला का हमरा के बीच तारा में हमरा के लपटौले बाड़ू लो आ चल चल गोड़ थाकल बा अच्छा अच्छा आ रुकी भेजा तनी जल्दी भेजा तनी हाँ भतीजवा का भेजा जल्दी देखबू कहीं बड़ा से लइकवा कि ना आ तबे से फोन करतनी कहां बड़ा लो कौन कमाई होता हितनाथ के बोला के सुत जल जला ना भेजा जल्दी भेजा ता ए बाबू जय बुआ जी कब से आके चौराहा पे इंतजार करो तनी बोरा झोरा लेके बैग ले बानी अच्छा। पैदल कब से आवत तनी अकार रहनी है फोन नहीं की उठावत अरे हम होरे गइल लानी तन के कुछ काम से कब से बुआ जी फोन करो तनी जय जल्दी लेके आई लगा त मोबाइल साइलेंट रहल का ठीक बा हम जाता नी ठीक बा जाई चली बनी हम ऐसे नो ये ससुर ना आवे का नाम लेनी हो बोला लिया सर और ऐसा नहीं अब ससुरारी आवे जाए को होता दन ऐसा जय ऐसा अब भले 2 गलवा ओइलस ना हो घामे में बैठा के पेट फूल गल गैस बनाई के दफा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे हमारा एक घट्टा अपने से चला लेकर चल। हाय तुम तो ठहर परदेसी, साथी क्या लगाओगे। अरे फुआ गाना गावा तरह सा हुआ अपन गोड़ छुके गोल लगता नहीं। तो कोला तू नहीं। अरे बाप तू अपन गोड़ छिका गोड़ लगता रहा। अरे वो मिस्टेक हो गल फुआ, उहे आपन राउर गोड़ छुके गोल लगता नहीं। खुश रह सा। अरे बैग उठा धर। ठीक ठीक धर सा। और राही में कहां रहला सर फोन में तू उठाई कर तो कहां रहला सा। तनका साइलेंट हो गल फुआ करे खातिर क्षमा मांगता का नहीं। करला साइलेंट हो गल तनका खातिर तू का होला साइलेंट रे हम कुल ना बुझले। धर साइकिल उठा ये बिहान से चला अपने जीव थकल बा। चला बैठा हमारे स्कूटिया पे। अब हम कहाँ बैठी रहे बेगवा दे हमरा के धली रे। हाँ बेगवा दे तू कबू हो ई साइकिलिया कुल हमार भाई जोन बाटे कुल पटीदारिया में के इतना कमा के का करत रह सारा पैसा तेरी माई की गाड़ी में घुसता का। एगो गाड़ी किन लसा चनमा उतर हाँ। के तू ऐसन गरिया देलू चला फुआ। खाली कमा तरलो दिन भर ना फुटानी उड़ावत रहलो। आए फुआ गाड़ी आहो जौन तोर पतोहिया ना बे गोरहर की उ हमके बड़ी नीक लागे ले। ये तो गोला उतने तार हमारे पत्तो ये पर नजर जाता है। अरे दादा ले काहे है। काहे मारत हऊ। हमार नाय तन का मन है हम नाय कैसा खिला का कुछ हो। अबे उतर का साइकिल में उतर का हम बताए जान ले। हां एक के चक्कर में मत पड़ते बे। अच्छा ठीक बा फुआ। फुआ मजा आवत का साइकिलिया पे हो। को हम साल ले लिया सा गोला तटे। अरे बाप हो बाप। अरे गिरे में कर हमरा घर में हो पापा माई हो माई। अरे दादा हो दादा। अरे लगला ना टंगरिया तेरे लजीरे दादा। अरे बाप हो बाप। ये तो गला के को तो ठीक से साइकिल चलाऊ रे दादा हो दादा। अरे बाबनी हो देखी फुआ जी गिर गई। अरे फुआ जी गिर गई का। उठाई जल्दी आई। अरे तो अरे उठी फुआ जी उठी। अरे तो गला अरे के कैसे को गिर तो गई दादा। अरे तो गला को तो ढंग से साइकिल चलाओ सरे दादा हो दादा। अरे उठाई फुआ जल्दी देखो हमरा टंगरी में दुकान हो गेल बहुत हमरा सुठ लगे जब दादा। उठी आ कैसी रे मगर साइकिल चलात रहनी जी बुआ जी के गिरा देनी गोड़ तोड़ देनी। ऐसे साइकिल चला जाला साइकिल पे सुना होता था हम ऐसे कहूं कि हम चलिए बाकी तू ऐसे कर लियो फोन के। अरे फुआ तना वजन बाटी साइकिलिया पने मन उठी गइल है। हां तार बाप इतना खियावता ना कितना वजन रहल बा। इतना खियावता लो ए जाते को मोटी नानू बांधी लो। अरे फुआ जी चली तेलो लगा देता नहीं चली। दादा तू तेल का लगैबू ए दादा हमरा ओइ लगे के वजह से लाग गई। दादा बताई त कितना माटी लग गइल दे इधर। हां ये तो दुआरियो में नहीं पहुंचे पानी तले रही हम गिरा दे। दादा गोड़ लागत नहीं फुआ। खुश रह बाबू खुश रह। रे ते तो लमहर हो गइल बड़े रे। फुआ जी गोड़ लगता नहीं। खुश रह रे बाबू दूधे पुते फुलाई रहे बाबू। भगवान तार सुहाग बनौले रहस। खुश ए बाबनी जाई फुआ के पानी वानी लेके आई। अरे का पहले पूछ ली फुआ मिठाई ले आई बोलू। रे देखबे झोरो में ले आबे रे। खुरमा अरे मिठाई छोड़ी पहले फुआ जी के जाई पानी लेके आई। खुरमा होई ओइ में। और बताई बुआ जी घर के हाल चाल। फूफा जी कहाँ बानी। फूफा जी ना आनी है ठीक है का। बा दुख सुख है बा सुख सपने बा सब ठीक है बा। देखा भूतारा फूफा का ना भर गर्मी बड़ी तंग भर नहीं जाऊं उनका एथी पोता का लेके। हाँ आ कहले डॉक्टर कहले रहला के तारा भात न खा बाकी बुढ़वा हमर भते है नु हो। हाँ आ देखबो ठंडिया चढ़ता कोनी हाइड्रोसिलवा का ऑपरेशन में करा दी। बड़ी तंग भर नहीं जा पूरा परिवार नहीं के लेके त पूरा गर्मी में तंग रहनी है जा हो। हाँ कितना पैसा लागल है। ढेर पैसा लग गइल का। पैसा के बाद में दो खोसवा रखले रहनी ना। उहे खोसवा बेच के करनी 9000 लागल हर रुपया जन लिया घर में सुतल बना बुढ़िया के कौन के खेत बाड़ी देखत रहिया। हम आ जाबे 2 दिन में तनी नोहे ससुरा घूमे तनी मन जीव दूसर होला। हाँ हाँ ठीक है गानी। ए बबनी जल्दी लेके आए पनिया कितना टाइम लगाता। आ देखबू भाई के कहने के हम निकाल ना जी रहल देखबू तहले के बाप रे बाप ऐसे कत सोना हो ना हो। हाँ सोना के नहीं अरे पहले बानी। ई कलियल बसरे चीनी है। ओ भाई ना तनी के घर हुआ विपत्तिया पड़ल बा। कमाता ना भाई बेटा बेटी कमाता तनी मिठाई उठे ना मंगावा दला का रे। हां बा मिठाई उठाई का दिन कहां बा। हटी मिठाई उठाई कहाँ बा। जब देखो तब मिठाइया पे। अरे हम चीनी त ना खाई ले रे हमरा के अपना डॉक्टर कहल बा कि तनी हमरा शुगर के मरीज है का। शिकायत बस शुगर करे। अच्छा तब का पहले बने। मन हट
का बा का तार बाप देले बा न कि पहिनम हां का ये झलका त देख अपनी पतो एक बनवा देले बना हमनी के न खजी रहत हां ई बाबूजी नहीं के बनवाइले हमार भैया बनवा के देले बाना बड़ा लोग भाई देला बड़ा लोग भाई देला भाई हां सोने के का ना ये देखिए लग रहा भाई रो हो के जाए तो आई देखी रो के तो सोने के मिलल बा खड़ा भागले से हमरा का परेशान करेली सा के अपन बाल बकरी बेच के हम बनवले बनी कोई दिन से हमर हाथ खाली रहल जानली सा तई बनवावनी एगो बकरी बेच के ए फुआ के दे देना फिर भागे लेकिन जो आप अपने बाप भाई से मांगा सही बहु चमकाता एकदम सोना मारबो हाथ तो गले का हो हमरा अपने हाथ गोड़ तूर ले हमरा करी परेशान करी हट यहाँ से ई त कुछ वो तो एकदम सर नहीं जानता हाँ। हमारे ऊपर हां अपना अपना के शेर बुझाता रहा कुकुर निहर मुंह ला कोता तहा दो गो लाऊ ए बबनी आ बाबूजी कहाँ गए ना कह दी कि बुआ जी आ गई नी हां ठीक बा जात में हम कह हां बोला बस सारे भाई के बोला सकता ए फुआ दे ना हट यहाँ से दोगलिनिया कहीं के ये हमरा के शुरू से परेशान कर ले जान तू ना रहलू ना हाँ तब से हमरा के परेशान करे देखबो कहतो तो सौसे खामा निहर दे बेला बिहे लाक भइल बिया हो अरे जब छुट्टा खा दिन घूमत इन तब सहन नहीं फोन हुई ना जल्दी आजकल निगरानी रखे ले फोने पर आजकल फोने पर बेटा बेटी बिगड़ जाता रहे अरे बिगड़ गई लेकिन की बिगड़े के बा दिन भर खा लेती नहीं घूमत नहीं कोनो काम करे कहे तो कमो ना करती वो त 9 महीना बुझ लिए तब पता चली छोड़ देला छूटा तो लेकिन पुआ हम एक कैटेगरी के ना हई हट तो गलत इधर दिन भर ई मेरन कर घूम घुम सुरे से बात सुने ला हो हट जो घर में जो हमने के बच्चा तुम हम के काहे हर घड़ी भगावत आलू हां हट यहाँ से मेरा रुकुल के बात सुनल जाला चल यहाँ से हट अरे हम फुआ हैं त के कर सुनी तू त रोज घड़ी गटबा करेलू खाना दाना देबो ना करेलू ए बाबूजी ए चल अब फुआ आइल बिया आ गेल बिया हां चला तबे से जोतिया अरे तबे से जोतिया ताके अरे बाप रे आइल बिया हो रे बाप हां हां का बैठल बिया बुआ जी खाना ना लाई नहीं यो खाना नहीं खा देखबो गिर गनी देखेंगे पेटवा में हमरा हो गइल बा वो छता पेटवा जान लू ज्यादा चोट लग गइल बा का हो देखबो है टंगरिए में तन चोटवा लागल बा आ का बता पौनमा हो न खलो को अंदर में बानी खाना खाता नहीं ओ सब लौकता भाइयों ने खन लौकत ना उहे लौकता अब बाजू दरियन गई है गोले बुलावे ना बाबूनी हां उ गई। फुआ बोल का हो हां आई भाई देखबो खुश रहा अब गन फुआ का नजर आइल हो आ तोहर तो बड़ा बेईमान बाड़ू हो और हमरा का चीनी आइल हो अपना हो देखबो हो बुढ़वा के देल बड़ू रसगुल्ला खाए के आई हमारा सारा संपत्ति लेके तालो राज राजा तारुलो आ हमरा के बन बन के ठोकर खियाव तारुलो एबे हमनी का पुलिस दरोगा क दी जा ते ठेकान नहीं लागी और कितना मेहनत से हमनी के कोइला बन जा हमनी के बुझातन जे तीन बहन मिल के ए जया के राज राजा तारुलो हमरा के तो डॉक्टर मोने कोइला बस सुगतन लेबे देखी रे मिठाइया ले बस आज काम पर ना गइला से करे नहीं छुट्टी रहला आज छुट्टी रहला बैठे जा बैठ के तक हम कुछ ले तो नहीं छी देखबो हमरा का डॉक्टर मोने कोइला मीठ बा देखी हम इकल खाई ले नहीं बाकी जानता रही हो तो कौन मामा मो कौन दिया माने ना ठीक है तो कौन सा मंगवा बस रे देवरिया से लाइल बनी हां ए बुआ जी रौरा के तो डॉक्टर मना कइले बा शुगर के मरीज हई आ रौआ मिठाई खाता नी बस जीव नहीं मानला जब मुंह कता के दिन बटला है के बापन मन इच्छा भर जाऊ बड़ी ललच है कहली कि हमरा के डॉक्टर मना कइले बा ई कइले बा उ कइले बा ए तो भाई आ गेल का बाबूजी बहिनी भाई एक दिन घर नहीं जाला भाई जाए तो पछ अरे बैठा बैठा बाबूजी आज कितना दिन हो गए तो लोग गोइले बैठबा ठीक बाड़ा अपन बतावा बहिनी हाल चाल सब ठीक है बा कैसे औलियो ठीक से न हां ठीक है ले के गोइले तार लेके देखबा
गिरा दल से टंगरी में घाव लाग गइल बा ओ नहीं दे अरे सुदला खैरा मौगड़ा बहनी हां अगर बियाह शादी कर दा बड़ी कुल बात बतिया तरला साइकिल पर बड़े कुली हाँ। अरे दू जगह ही पकड़ आइल रहल का करी गणिया लाजू तक खइल रहल दे दे लेके नहीं करे बे नहीं दे हम खाई अरे नहीं हम खाई बड़ी आई बदमाश दे दे लेके नहीं करे अरे देले रे फुआ के देले कोई नहीं ठीक लगता रसगुल्ला हो भाई ठीक लगता हां बगैर पतो ही बड़ी थी बिया दे दे रे फुआ के ले रे खा ले रे खोरे खो बैठे तू ढंग से बैठ हां खा से भागा सा दस हमनी के कुछ बतिया जा अपन बात सीना में खखड़ू हो गइल बा बहनी दवाई ना ले ला हो अरे दवाई कुल घरा निकरल बाटे बतिए ना मानन कौनो का करबे भाई आजकल के औसन के जुगे जमाना बा आजकल के बेटा बेटी माई बाप के कुछ बुझत नहीं खस नहीं हौ गोर की छिनरी सब आइल बाटी उन्होंने के पीछे लपटिया के बरबाद हां औसन के बिया उला पेटना बिया एगो नहीं कोई गो कर ले पटी हां औसन बिया देखा बोले केंगा भइल बा अब हम का अपन दुख सुनाई जानला मालूम होता मुँह हमारा किडनी गुर्दा बहरिया जाए रे ना ये तो दवा लेहल कर कौन हमनी के पैसा घरे कदर बड़ा के तारा का दवा बीरो कराई जा हमनी को तो बता सब ओ दवा बीरो करा ला आजकल के बेटा पतोई बड़ा होशियार बा देखबा ओनी है ना तो तार पतोई बड़ी खेलवाड़ी भी है अपनी मरद के देले भी रसगुल्ला खाए के आ हमारा कह देखबा चीनी ले गोली सो चीनी देले लिए से खाए के आजकल के जुग जमाना बड़ी खराब है गो हमनी के जमाना रहे कि अपना सास ससुर के भले खाए जा चाहे ना खाए जा बाकी सास ससुर के टाइम से हमनी के खाना देते रहनी है जा बाकी आजकल के जितना बेटा पतो ही बड़ा सा सब हम स्वार्थी खाली हम स्वार्थी बड़ा सा खाली कमा के तू दे दो और राज रजत रहत रस आजकल के सन के बेटा पतो ही बा ये भाई आजकल के जमाना में हमनी के कमा के ना धइल जाई ना तो आजकल के बेटा बेटी नहीं हमनी के पूछी अरे हौ जवन आइल बिया बिना ये खटियावे से उल्ट धल देखब कहते बानी बहुत तेज बिया करिया ये पे कुलवे सर गले बहनी लेकिन में कमी बजन लो मेहरारू का दीवाना होता से गोर चाम देखत रस कोई पे भूल जाता रस माई बाप के सारा करता भूला जाता रस माई बाप कौन कौन उधापन क के ई भी काम कर ए भाई धान हम तो भई रहल हो अरे धान भइल है हमनी के तो धान में दई जलाउने कहू बड़े आइल मरल कदे भूख कदे ना सुत गइल बाकी जाए बा जन दिए से तन खा के सुत रही आराम से काम किच किच मत करियो तार बेटा पतोई ठीक बा नहीं अरे उल्ट ए बुआ जी के ना चुगली करत तनी बाऊजी से ए बच्चा तो नहीं चुंगली नहीं की करत का चुंगली करतनी हो देखबो का दशा भइल बा भाई के हसन के हर रहल है भइल बा सुबेरे कैसन गाना गावत रहना बेटौआ ना रखी त पतोइया ग्राहक में हई बुढ़ौती में जवानी चढ़ता है इनका अरे देहिया बूढ़ हो जाला हम मानवा नहीं बूढ़ होला के कैसे कहिए ज्यादा बूढ़ पुरानिया बड़े बूढ़ पुरानिया होला तब बच्चा का रूप हो जाला तू जे अकबो तो पता चली सुतले में बउआत रहने सपना अपना देखत अच्छा जाए तो हम कल जाए बे दुल्हन है ना घर परिवार ढंग से देखत रहिया एगो काम कर हमार सारा धान दो गल 2 बोरा धान आ बजड़ी टंगनी भइल बा हो तनी हमरा के दूध तनी 10 किलो हमरा के बजड़ी दलो हमरा लिट्टी खाए के केतना दिन हो अब बहनी का आवेले जुड़ते जाए जाए कहले नहीं लइका बड़ा सा नाती रोत रसन हो तनी 2-4 दिन रुक तू तो हमरे पतो ये रंगीली है बाकी हमर लइका टाइट बा ना तो ठीक से बिया अच्छा अपने के केहू कहला कि हमार खराब बिया हां ए भैया झगड़ा मत कर हम आइल बनी 2 दिन खाली हमरा से झगड़ा वगैरह मत कर लो करे ते मुहे लगतारी जब आई तब रउआ उठा के लेके गइले के फेरा में रहे नी अरे तो हमार संपत्ति है हमारा भाई के हमारा बाप के तोनी के माई जे नहीं दे देले तोनी के माई नहीं जन्मावले हाँ हमारी बाबू के हाँ हमनिया के संपत्तिया हवे अरे करे होला रे जब बिया भइल त लेके गइनी नहीं के संपत्ति ते तू लेके आइलू बाजे बने ओकर मुहे लड़ मुछ छुछुर भइल बिया जाय दे रे मुहे नहीं हम लगी ने एगो काम कर दुल्हन तू हमरा के 2 बोरा धान 10 किलो बजड़ी के कसत हम लेके बेरी जाए भी कोई बेर से खरियानी गोइल नहीं खे हमरा अच्छा ए भाई हम सांझ कन चल जाब ना ठीक से रहिया कोनो दिक्कत परेशानी होय त तू हमरा के हाल भेजबई अरे तो ठीक बा 2-4 दिन रुक तू तो हमर मनवा के बतिया कह लेती आपस में बात कर ले जिहल जात हां
ठीक बा मत दस तनिका मरनी मराठी लागो जानलू सा बाकी नाई मत करस तनिका मरनी मराठी लागे तनिका संपत्ति ना हमरा के ढेर देला बड़ा भगवान हां खेला मत करस हां हल्का मचा दे हां अरे अब हैंगा हमरा से लड़ते तरह से कितना लड़त होई हो हां कौन खानदान के यार हमर घर बर्बाद के धर हमनी के जमाना के तारा सामने मुंह ना घर तोरा नहीं हट जाए चुपचाप रह खानदान के मत बोली हां काने कैसन खानदान के देख हमर घर नाश कर दिया लसी हां के खानदान बड़ा निक बा हमरे हां बा ना देख ले हां तब बड़ा भाग सर बता कान का बनवा सर ऐसा ढोढो तोरा भाई भतीजा का जाता ओजर रेल तक तोर माता री तोर भाई रेल तल्लो ए जगह संपत्ति त रेलाता ते का पति है हां सारा जवार के लोग कहला कि सारा पतोई ऐसा ढोका झोरा भेजवा देती है जरा भेजवा देती है सारा दरिद्र त घर में छा दिए लिए दादा ऐसा ना घर में तुम के बर्बाद क ध दियली हां ओकरे मन लग बनी हां ले आ रे बाबू के बर्बाद साइकिल हम जाई हम का जब 2 दिन रहब हो एक दिन में एक के तमाशा लाग गइल त का करनी बनी लेकिन के भय रहे त 5-6 दिन रहे त हमनी के बर्तन धो के परी खाना बना के क्या परे तोन के संपत्ति तोन के मरनी मराठी लागो हमनी के काहे के जाय रे हमर भाई बनता त जन्ना रहे त हो ना जब तोन के देखे सुने अपने में करियस अपना भाई भौजा के लेके करियस हां जा के बोलैले जा हां अरे हम अपना भाई के देखिए तोरा के देखना है तोर गोरखा चाम देखना है नहीं तोर गोरखा चाम तोरा मां भतारे खाती हो तोरा यारे खाती हो का तो मुंह लगल बड़ी हमारा से हां मुंह लगातानी कले पे मिर्ची लगाता हां छोड़ दो मत मारा ज्यादा हम जाता नहीं हां ना तू ठीक से रही है 10 मिनट खाती हां हम जाता नहीं अब हने आराम से जई हा हां नमस्कार हर हर महादेव मैं कॉमेडियन सुनील यादव गोपालगंज वाला और हमने के बड़ा मिल के वो हमने के पूरा आज हमने के वीडियो शूट कैले बनी जा जो उनकी वीडियो में ही संदेश देखले बानी कि पहले के जन बुआ हुआ रहल हलो वो बड़ा लालची टाइप के कुछ चीज़ रहला और प्लस कि आजकल के जौन भी माहौल चलता तो जैसे फुआ लोग अपना जाके नैहर में पतू होलो से बनल नहीं पावता आदर ना होता आजकल सभी अपने में तमाम बा सभी अपने फैशन में सभी गुड़ल मिलल बा तो हम आप लोगों से आग्रह करब कि अगर आपके भी परिवार में ऐसा होता तो हमने की चीज़ नहीं करे के जे जैसन बा ओकरी साथे वैसन ढलल जाई तबे हमनी के जिंदगी चाहे हमनी के परिवार चल सकता तो अगर हमनी के पुराना वाला बुआ जी लोग जौन भी लोग आवत लो तनी वो लोग से हमनी के वही लोग खान रहल जैते शायद हमनी के बुआ लोग से बुआ बने लोग के इतना लालची ना बने के चाहिए अपने घर से सब कुछ लेके आवे के चाहिए हां तार ढेर भइल बा न बहुत बड़ी खाना ऐसा ना करे के चाहिए ताकि बुआ हुआ ढेर दिन पे आएगी तो बुआ की इज्जत करे हटा तू खाली बुआ के देख के जड़ते रहे और ससुर के साथ ऐसा नहीं करे के चाहिए कि खटिया पर से उल्टे तो गाड़ी टूट जाए आ जावना मेहरारू के न जावना मेहरारू का ससुरा से ढो के जाला नैहर में खोराकी चलेला उहे मेहरारू आ के ससुरा में बड़ा संपत्ति वाला बने कि बड़ा हम नीमन बने जौन कि हमनी का संपत्ति ढो ढो के लोग खाता चलिए हमनी के मजाक मोरबा मगर हम संदेश देते नहीं कि जौन भी हमार परिवार देखा था ये वीडियो तो आप लोगों का अच्छा लगी तो लाइक कमेंट शेयर जरूर करब नमस्कार।